सोढ़ी ने पाव परणता। और सिर पर बांध्यो मोड़। अमला वेला याद करां। ओ थाने धिन पाबू राठौड़। और इण भजन ने सभी ने बराबर सुणनो है, हांभळनो है, क्योंकि मैं बीच बीच पूछूंला और जको बात रो जवाब नी देला तो पतो लाग जावेला कि भजन हुण नी रिया, भजन देख रिया है। और जागरण में भजन देखीजे नी करे, भजनां ने हुणनो पड़े। कांई के, अरे पूरी ने पूनम री रे रात पाबू, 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 पाबू। अरे पूरी ने पूनम री रे रात पाबू, पूरी ने पूनम री रे रात। बाबूजी आया रे देवल रे, पामणा रे। म्हारे चार घोड़ा हा, जका मूं तो तीन लोग ले गया। अरे घोड़ा म्हारे होता रे चार बाबू, घोड़ा म्हारे होता रे चार। एक तो लेगो रे रावण माल ने रे जे। वाह भाई वाह, अमर हो जाओ। भजन कौन कौन सुन रहे हैं, जरा हाथ ऊपर करें। हाँ, कितने घोड़े थे? कितने थे? चार। अब कितने बचे? कितने बचे? टाबर नंबर ले गया। देखो, ये आने वाला भारत का भविष्य है। कितने घोड़े बचे? तीन। घोड़ा म्हारे बचिया रे तीन देवर, घोड़ा म्हारे बचिया रे तीन। दूजो तो लेगो रे भोजे वागड़े रे जे। हाँ, हाँ। बाबू, बाबू। क्या बात है प्रेम भाई जानू। कितने घोड़े बचे? कितने घोड़े बचे? दो। के सरदार कितने? सरदार कितने घोड़े बचे? दो। क्या बात है। हे लारे घोड़ा बचिया, बचिया, लारे घोड़ा बचिया रे दो, ये बाबू लारे घोड़ा बचिया रे दो, ये तीजो तो लेगो रे रणुजे राम ने रे जे। हाँ, ए पूरी ना पूनम री रात रे बाबू। ए पूरी ने पूनम री रे रात बाबू, पूरी ने पूनम री रे रात। बाबूजी आया रे देवळ रे पामणा रे जे। हाँ, ए हाँ। बाबूजी आया देवळ रे पामणा। ए हाँ। कितने घोड़े बचे? एक। एक बार जोरदार ताली बजाओ भैया रे वास्ते, क्योंकि नाचने में मगन है, लेकिन इनको फिर भी पता है कि मैं क्या गा रही हूँ, पूरा ध्यान रख रहे हैं। बोले कोथेरिया मात की। हाँ। हे लारे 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 घोड़ो रे बचियो, एक बाबू लारे घोड़ो बचियो रे एक, नैन की नलियां रे ऊभो रोड़ियो रे जे। हाँ, हाँ। बाबू, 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 बाबू। ए हाँ। ए हाँ। देवळ माता बाबूजी ने के, बाबू, अगर आपरे ज्यादा आवश्यकता है तो एक घोड़ो बांधियोड़ो है, आप ले जाओ। लेकिन बाबूजी राठौड़ों ने मना कर दिया, बोला, देवळ माता, मुझे आपके केसर कालवी नाम की जो घोड़ी है वो आपको मुझे देनी पड़ेगी। और जहां तक मैंने पाबूजी राठौड़ की छोटी सी मैंने कथा सुनी है, थोड़ी बहुत मुझे याद है। देवल माता के घर में जो केसर कालवी नामक घोड़ी का जन्म हुआ, वो पिछले जन्म में जब उसका पहला अवतार था, वो एक परी थी और वो पाबूजी राठौड़ की माता थी। और पाबूजी को ये पता चला कि ये जो केसर कालवी नाम की घोड़ी है, ये मेरी माँ है और इसने ही मुझे जन्म दिया है। पहले परी के रूप में आई थी और अभी केसर कालवी नामक घोड़ी के रूप में। एक बार जोरदार जयकार लगाएं, बोलिए वीर कुंवर पाबूजी राठौड़ की, बोलिए धानेरी वीर की। पाबूजी के नहीं, मने केसर कालवी नामक घोड़ी दिरावो आप। कांई के, अरे कोनी म्हारे, कोनी म्हारे, कोनी म्हारे, कोनी म्हारे, अरे कोनी म्हारे उण घोड़े रो काम देवल, कोनी म्हारे उण घोड़े रो काम। घोड़ी तो दिरावो केसर कालवी रे जे। हाँ। अरे सतरी वंस रे वेले रे आवे देवल, सतरी वंस रे वेले रे आवे। बाबू रे आवो रे पगारे बागरे रे जे। हाँ। बाबूजी आया देवल रे भावड़ा, भावड़ा। और पाबूजी राठौड़ रो बात रो मान राखे देवल माता, और कांई तो केसर कालवी घोड़ी देरावे, और कांई केसर कालवी घोड़ी ने लेन पाबूजी राठौड़ रवाना होवे, और कांई भारत में माँ कालका ने सिंवरे, सूंधा माँ ने सिंवरे, और कांई केवे। और मैं चाहूंगी जितने देवासी समाज के भक्त लोग यहाँ पर बैठे हैं, जो कोथेरिया माँ के भगत बैठे हैं, एक बार जरा दोनों हाथों को खोल के आसमान की तरफ हाथ खोल दीजिए। जो माँ के दरबार में हाथ खोल के ताली बजाएगा, उसे माँ हाथ खोल के देगी। क्या? हाँ। हे सिंवरूं सुधारी ए माँ। ऐसे पता लगना चाहिए कि हम भारत के हैं। हाँ, भारत में सिंवरूं ए।